मिशन भुलाइल, छूट गइल धभाइल मंगल चांद के मिशन भुलाइल। डीजे कांताराज छूट गइल धभाइल मंगल चांद के मिशन भुलाइल। कुदरत के आगे देखा विज्ञान भी मौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल। डीजे कांताराज माथुर सब कर धन के ऐठल घर में बैठल बैठल मेट गईल। बड़का बड़का वीर भूपति के विपत्ति से जब भेंट भइल। सब कर धन के ऐठल घर में बैठल बैठल मेट गईल। बड़का बड़का वीर भूपति के विपत्ति से जब भेंट भइल। त्राजिमाम जगत में भइल जब काम घिनौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल। इलाका राजेंद्र ग्राम माथी पकैसन महुअत नाचे देखनी जब नजार हो। अपनों से मिले जुले मेला बताया बदार हो। कहती रही डीजे कांताराज माथुर ग्राम दुर्घटना के रहने वाले। माथी पकैसन महुअत नाचे देखनी जब नजार हो। अपनों से मिले जुले मेला बताया बदार हो। एको किलो के रह के भी अलगा बिछौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गइल।